वतायो फ़क़ीर ज़ाल मुड़स ऐं औलिया आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलिकार ऐं आहियां आज़ादु मुख़्तियार शवार प्यार सां थियो वताए फ़क़ीर जा किस्सा तव्हां ज़रूरु ॿुधा हूंदा अॼु असां बि तव्हांजे लाइ हिकु वताए फ़क़ीर जो दिलचस्प ऐं सबक़ाम किसो खणी हाज़िर थिया आहियूं साईं वताइ फ़क़ीर जा गुफ़्ता अहिड़ा हूंदा आहिनि जो उन्हनि में हिकु वॾी सबक समायल हूंदी आहे सो अॼु हीउ किसो बि सबक़ु वारो आहे सो ॻाल्हि था कनि त हिकिड़े भेरे वतां फ़क़ीर पंहिंजे फ़क़ीरी रमद में मन मस्ती में ॻोठ वटां लंघियो पियो वियो वेंदे वेंदे कंहिं घर जे पासे मां अची लंघियो उतां लंघंदे अंदरां खां लाल मुड़ुस जी कचहरी ॿुधाई जेके पाण में गुफ़्तगु करे रहिया हुआ ऐं पंहिंजी कचाहरी में मगन हुआ ज़ाल पंहिंजे मुड़ुसु खे ज़ोरु भरे रही हुई ऐं चई रही हुई ते ॿुधड़े घणे अरसे खां औलाद लाइ सिखूं पिया हलु त भला कंहिं औलाद ते बास बासियूं मन खां झोली भरिजी पवे मुड़ुसु नानू करे रहियो हो पर ज़ाल घणो ज़ोरु भरे रही हुअसि एतिरे में वरितायो फ़क़ीर बि उतां जो लंघियो त बीह रहियो ऐं इन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधी सदन अङण ॾे वधी वियो उन्हनि जे घर में दाख़िलु थी अङण ते अची पहुतो ऐं माई खे मुखाथि थी चयाई त अधी भेण ही जेका तुंहिंजी कुकड़ वलर बचनि सां पई चुॻे भला मूंखे ॿुधा इन कहिड़े पीर ते दुआ पिनी हुई या बास बासी हुई जो हेॾो सारो वलर बचनि जो

माठ करे तूं वेहीठी अलाह अला कर हीअ अलाह अला, अला पाण ॿुधण वारो आहे अलाह को कंहिं ॻोठु जो वॾेरो थोरो ई आहे ऐं वॾेरे वांगुरु परमतुड़ियो थोरो ई आहे जो कंहिंजी सिफ़ारिश ते धन या औलाद ॾे हीअ रा पारणहार आहे जहाननि जो पारणहार आहे जे ॾिणो हूंदसि त पाण ई ॾींदो बाक़ी माई की दर्गाह ओलिहा ते वञी रब पा के सिफारिशूं न करा अलाह साईं को कंहिं वॾेरे वांगुरु परमतुड़ियो थोरो ई आहे

ऐं ज़ाली पीरनि फ़क़कीरनि वटि हलिया वेंदा आहिनि ऐं हुते भुरिजी ईंदा आहिनि so, सो वताइजी इन कहाणी में हिकिड़ो सबक़ु हो उमेदु आहे तव्हांखे सुठी नसीहत मिली वेंदी वधीक इन क़िस्म जूं कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक पेज खे फॉलो कंदा हाफ़िज़